अस्सलाम वालेकुम नाज़रीन, धरती टीवी न्यूज़ में भली कार आउं मारवी थी सबको पहिरीं शामिल कंदासीं हेडलाइंस। हुकूमत खिलाफ इतादी पीडीएम जो अहम तरीन सरबराही इजलास सुभाणे तलब कयो पियो। सरबराह मौलाना फजल रहमान इजलास की सदारत कंदो। नवाज शरीफ इजलास में वीडियो लिंक जरिए शरीक थींदो। इजलास में पीडीएम में शामिल पार्टियुनि जा सरबराह शिरकत कंदा। इजलास में बेतमादी जी रिथ बाबत पीडीएम पंहिंजी हिकमत अमली तय कंदी। मौलाना फजल रहमान मुलाकातनि बाबत पीडीएम के एतमाद में वठंदो। अगूणे सदरा से पुलिस ज़रदारी अपोजिशन लीडर शहबाज शरीफ में फोन ते राब्तो। बिनी अगवान एक वे मुलाकात जो तय करे वरितो। ज़रिए मौसम बिनी अखबार में इतादी पार्टियुनि सां सलाह मशवरे बाबत एक ॿी मुलाकात जल्द इस्लामाबाद में थींदी। बेतमादी रिथ ते बि सलाह मशवरा कया वेंदा। स्पीकर ऐं डिप्टी स्पीकर खिलाफ बेतमादी रिथ जी आण बाबत सलाह मशवरा कया वेंदा। ज़रिए मूजिब स्पीकर पारां मुबैना तौर अपोजिशन मेंबरनि खे घुराइण जे रद्द अमल में हिकमत अमली ते बि वीचारियो वेंदो। ऑपोजिशन कौमी असम्बली से स्पीकर असद कैसर मुखालिफ ढोचे मेंबरन के घुराइण जो इल्जाम रिछ दियो। स्पीकर खिलाफ एतमादी रिथ आण जो फैसलो मुखालिफ धुर स्पीकर जे अण धराइब ते सवाल उथारे छॾिया। ज़रियनि मूजिब ऑपोजिशन कौमी असम्बली जे स्पीकर ऐं डिप्टी स्पीकर खिलाफ एतमादी जी रिथ आणण जो फैसलो करे छॾियो। स्पीकर खिलाफ एतमादी रिथ ते ऑपोजिशन मेंबरन खां सहियूं कराई वयूं। 100 खां वधीक ऑपोजिशन मेंबरन स्पीकर खिलाफ एतमादी रिथ ते सहियूं करे छॾियूं। ऑपोजिशन ज़रिए जो चवण आहे त स्पीकर खिलाफ एतमादी जी रिथ कंहिं बि वक़्तु जमा कराए सघिजे थी। ऑपोजिशन इल्ज़ाम मड़ियो आहे त स्पीकर संदन मेंबरनि खे मुलाकातनि लाइ घुराई रहियो आहे। स्पीकर जे अहिड़े क़दम खिलाफ एतमादी जी रिथ आंदी पई वञे। स्पीकर खिलाफ एतमादी जी रिथ जमा थी वई त हू क़ौमी असम्बली जी इजलास जी सदारत बि न करे सघंदो। वज़ीर आज़म खिलाफ एतमादी रिथ बाबत इजलास जी सदारत डिप्टी स्पीकर कंदो। बेतमादी जी रिथ सियासत में तलखियूं पैदा करे छॾियूं आहिनि। सूद समाजी वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी संदसि ट्वीट में चयो आहे त मुखालिफ ढोची बेतमादी जी रिथ बिना सोचण समझण जी आहे। जौवियत एतिरी तक़सीम तो निज़ाम नाहे, उन में घटि इतफ़ाक़ी राय ते निज़ाम बदिल हूंदो आहे। एतिरी तक़सीम न थिए जो कंहिं बि सबब ॻाल्हियूं मुश्किल थी वञनि। विढ़ण मुश्किल नाहे पर बात में सलाह में मुश्किल थींदी आहे। वज़ीर आज़म पंहिंजी तक़रीर में एस्टेब्लिशमेंट बाबत घणो कुझु चयो। सूरत हाल कंहिं बि तरफ़ वञी सघे थी। मुस्लिम लीग काफ जे अॻवान तारिक रशीद मां चयो आहे त मुस्लिम लीग काफ सां इदारनि जी का बि ॻाल्हि न थी आहे ऐं न कंहिं तरफ़ां कुझु चयो वियो आहे। वज़ीर आज़म पंहिंजी तक़रीर में एस्टेब्लिशमेंट बाबति घणो कुझु ॻाल्हायो आहे। सूरत हाल कंहिं बि पासे वञी सघे थी। लाहौर की अदालत मंशियात केस में राणा सनाउल्ला जी हाज़िरी खां छूट वारी दरख़्वास्त मंजूर करे छॾी। मंशियात जे खाते वारी कोर्ट में राणा सनाउल्ला ऐं ॿिनि खिलाफ़ मंशियात केस जी ॿुधणी। राणा सनाउल्ला जी हाज़िरी खां छूट जी दरख़्वास्त ॾिनी वई। अदालत संदसि दरख़्वास्त मंजूर कंदे केस हाज़िरी खां छूट ॾेई छॾी। केस जी ॿुधणी 2 अप्रैल ताईं मुलतवी कई वई। कोट लखपत जेल अंदर दहशतगर्दी से अंत वारी अदालत में श्रीलंकन शहरी प्रियंका कुमार जे क़त्ल केस की ॿुधणी। 9 नालन समेत 99 जवाबदारनि ते अॼु परदे जो लागू खान अदालत में ॿियो चालान बि जमा कराए पियो। स्पेशल प्रोसिक्यूटर जो चवणु आहे त चालान
चइनि नाबालिग जवाबदारनि जो पेश कयो वियो आहे। 18 वरियं खां घटि जमात वारनि जवाबदारनि जो ट्रायल ॿियनि खां अलॻि थींदो। नाबालिग जवाबदारनि खे कानून मौसूर मौत जी सज़ा नथी थी सघे। मुल्क में कोरोना वधीक 6 मरीजनि खां हयातूं खसे वरितियूं। NCOC मूजिबि गुज़िरियल ॾींहुं सॼे मुल्क में 36,885 नमूना वरिता विया। वधीक 571 नवनि केसनि जी तस्दीक। हाकारी केसनि जी शरह 1.5% रही। रूस यूक्रेन में जरासीम हथियारनि जी दावा करे छॾी। बरतानिया रूसी दावा खे थोॾे छॾियो। रूस चवणु आहे त मॉस्को यूक्रेन में जरासीम हथियारनि जूं शाहिदियूं मिलियूं आहिनि। रूसी सफ़ीर चयो आहे त मॉस्को जे फ़ौजनि यूक्रेन में 3 बायोलॉजिकल रिसर्च जे नेटवर्क जो पतो लॻायो। लेबोरेटरीज़ में ख़तरनाक बीमारियुनि ते कमु कयो पियो वञे। अमेरिकी सरकार सां इन जायुनि ते तमामु ख़तरनाक बायोलॉजिकल तजुर्बा कया विया। सलामती काउंसिल जे इजलास में अमेरिका खां पोइ बरतानिया बि रूसी दावनि जी मज़म्मत करे छॾी। बरतानिया जो चवणु आहे त जरासीमी हथियारनि जी मौजूदगी जी दावा निसोर कूड़ आहे। रूस गॾियल क़ौमुनि जे चार्टर में कयल वाइदनि जी भञकड़ी कई। Fusilamientos, sí, hemos fusilado, fusilamos y seguiremos fusilando mientras sea necesario. Nuestra lucha es una lucha a muerte. En esas condiciones nosotros vivimos por la imposición del imperialismo norteamericano. इनकलाबी अगवा जी गवेरा खे क़तल कंदड़ बोलपाई फ़ौज जो अॻूणो सिपाही मारुतेरान सालाज़ार 80 वरियं जी जमात में लाॾाणो करे वियो। मारुतेरान 9 अक्टूबर 1970 ते बोलीवार जे सूबे सांता क्रूज़ में ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार थियल इनकलाबी अगवान फ़ौजी गवेरा खे गोलियूं हणी क़तल कयो। अमन का परचम लेकर उठो, हर इंसान से प्यार करो। अपना तो मंशूर है जालिब, सारे जहां से प्यार करो। खतरा है दरबारों को, शाहों के गमखारों को, नवाबों गद्दारों को। खतरे में इस्लाम नहीं, खतरे में इस्लाम नहीं। इनकलाबी शायर हबीब जालिब जे विछोड़े खे 29 वरे वियामी विया। में नहीं मानता जे सजणहार हबीब जालिब जा मदा असंद 28 वरियं वरसी मल्हाए रहिया आहिनि। जालिब जा शेयर सोशल मीडिया ते वेंदे केस बीठा पेश करण जो सिलसिलो जारी आहे। पाकिस्तान ऐं ऑस्ट्रेलिया में ॿी टेस्ट मैच अॼु खां कराची में खेॾी पई वञे। ऑस्ट्रेलिया टॉस खटी पहिरीं बैटिंग जो फ़ैसिलो करे वरितो। ऑस्ट्रेलिया जे कप्तान जो चवणु आहे त कराची जी विकेट सुठी लॻी रही आहे। नसीम शाह, इफ्तिखार अहमद जी जाइ ते हसन अली ऐं फ़हीम अशरफ जी पाकिस्तान टीम में वापसी। पाकिस्तानी क्रिकेट टीम जे कप्तान बाबर आज़म जो चवणु आहे त हू कोशिश कंदा त सुठी परफॉर्मेंस जो मुज़ाहिरो कनि।